जय माता जी री साथियों, मैं रविंद्र सिंह भाटी, पूर्व छात्र संघ अध्यक्ष, जोधपुर विश्वविद्यालय। आप सब युवा साथियों मीना हूँ निवेदन करनी चाहूँ, काफी लंबे समय मीना राजस्थानी ना मान्यता दिरावण रे वास्ते राजस्थानी युवा समिति और तमाम संगठन एकजुट होर मजबूती में ये लड़ाई ना लड़ रहा है, सरकार तक आपरी बात ना पुगा रहा है, अलग-अलग जगह सभाएं हो रही है। मारो आप सब साथियों निवेदन है, आपे सब एकजुट होए, यां भाइयां री मदद करां, हौसले अफजाई करां और जेत भी जरूरत पड़े, आपे लांठा हुए यां रे भेळा खड़ा रहां, ताकि राजस्थानी भाषा ना मान्यता मिले और कई सारा रास्ता है जको खुले। आप सबां मारो निवेदन है, आगामी जदे कदे भी कोई भी कार्यक्रम राजस्थानी युवा समिति रो हुसे, उरे मीना आपे सब एकजुट होर यां भाइयां री मदद करां। ए मुद्दो, ए लड़ाई सिर्फ उवां री कोनी, आपां सबां री है। आपां सबां ना एकजुट होए मजबूती मीना ये लड़ाई ना लड़नी है। मारो निवेदन है आप सब साथियां मीना, आप सब भी आगे आओ, आपे सब आगे आओ और यां भाइयां ना और मजबूत करां। बहुत बहुत धन्यवाद।